हे मर्दवा 1 घंटा से खानवा लेके का निहारत रह खा। यार सब केहू कहता कि तू मोटाते नहीं खो, तनी खाना पर ध्यान द। उहे तो 1 घंटा से लेके निहारत तनी। का खाता रहू? दाल भात। लेकिन एगो बात बा। कौन बात हो? कैसन को दाल कुकर में बैठा दो तो उनकरा के ईंध के गुह खानी बना देता। बक्सर बा देखो हम जाता नहीं। चाचा वो गाना सुनाई। सुनाओ सुनाओ। तेरी चुनरिया कहीं ना खेलत रहनिया। कहाँ खेलत रही? देख ना भाई, सुबह सुबह हमरा के खेत में पटक पटक नीरज तोर सूटर की नहीं लो कारी। हाँ अच्छा लगता देना तनी पेनी मत रे। तेनू ना देबे। देख हमरो माइकिन के लिए आइल बिया, अभी आवत तनी पेन के। हाय कौन हरे? सूटर पापा होली में ओहन लेके ओहन। जानते रे पत्नो, हाँ। हम जब मोटरसाइकिल चलानी तो हमरा रोड पर कोई ना लौकेला। अच्छा तो साले तू कहियो केहू के ना लौकबो। इस्लाम भाई रे। उमर जहाँ चोरी करे जालन तहाँ खाली खाई के फेर में रहलन। भात वाला तसल। हाँ भात वाली तसली उनका मुड़ी में फंस गई बा। घोड़े में दौड़ा दौड़ा मारो तरसा। ए का भइल बा हो? हमरा मेरा रुकी लइका भइल बा। ई तो खुशी के बात बा हो। का खुशी के बात बा? 5 साल पे एगो लइका भइल बा, वो में इतनी बड़ी बाबे। ट्रेन में के बात सुन। बोल। टिकट करा के आराम से सुतर रहनी। आज सोचले रहनी कि पुलिस वाला आइलो तो बरियारी बतियाए तो लेगुआ के खोदला से एक के बेर में 4-5 झापड़। के मरले ना पुलिस मरलक हो? ना तब कौन मरलक हो? छक्का मरला सा। रे माई उ दोनों माई बेटी फेर गरियावत तारी सोन। ते कुछ नानू कहली हास ना। हम रास्ता धोके जात रहनी मैं जोनली ओकरा दुआरो पे देखनिया केहू ना रोला तो कनिया का हो करे जा का हाल बा। दोनों बापे बेटा एक खानी हो गइल बड़ो सो। हो हमार बेटी ही हो। हम कह देनी नू कि दहेज दियाई तो दियाई। बाकी बबुआ कौन काम करेले? हमार बेटा ह, एकरे से पूछी। बबुआ कौन काम करे नी? फौजी के तैयारी करे नी। छक्का के तैयारी कर छक्का के।